जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हूँ आप सब बढ़िया हो, मस्त हो। हमन भी बढ़िया है। मोर यूट्यूब चैनल मुस्कान निषाद डेली ब्लॉग में आप सबके स्वागत है। और संगवारी हो, आज 15 जून हरे और शाम के 7:45 बज चुके हैं। मैं भूल गए रहूँ वीडियो बनाए बर, आज की मोर ब्लॉग शूट करना है ऐसा करके सोचे रहूँ लाइव हूँ ऐसा करके, लेकिन लाइव नहीं आया हूँ। आए रहे हूँ तो आप मन कोई नहीं जुड़े हो, मतलब ढंग से, मतलब कोई देखबे नहीं करे से, तो लाइव ऑफ कर दूँ जल्दी से, ज़्यादा टाइम के लिए नहीं आया हूँ। तो संगवारी हो, मैं यहाँ ज़्यादा कुछ नहीं बोलूँ। मैं बना हूँ आज, वो बना हूँ, कढ़ी बना हूँ, टमाटर में बना हूँ, दिखलात हूँ आप लोग, चलो बैक से दिखलात हूँ। देखो संगवारी हो, लाइट के वजह से अलग दिखत हे, मैं ज़्यादा हल्दी हल्दी दिखत हे, लेकिन लाइट ऑफ करूँ तो अलग दिखे। अरे लाइट ऑफ करूँ तो कुछ दिख रहे नहीं संगवारी हो। ये देखो, लाइट के वजह से वो दिखत। तो देखे हो संगवारी हो, लाइट के वजह से वो दिखत हे और मैं खड़े हो गए ना तो कढ़ाई में मतलब लाइट नहीं जात हे, लाइट के रोशनी है, तो ज़्यादा कुछ नहीं बोलो संगवारी हो। अब ऐसे नहीं बोलूँ कि मोला बना नहीं आए, बना लाथो, लाइट के वजह से वैसे दिखत हे। तो संगवारी हो, मैं यही बना हूँ और चावल बना हूँ। मोला बनाना रहिस मसूर आलू, लेकिन मसूर फिंगाए ला भूल गए और थोड़ा आज आलस लगत रहिस, आलसपन, तो फिर बनाए के सोचे ही नहीं हूँ मसूर। मैं सीधा सोचे हूँ जो भी मिलत हे बना लेथों ऐसा कर। फ्रिज में देखूँ टमाटर प्याज जो भी रहिस तेला, प्याज तो ऐसे बाहर में रखे रहे, तो फिर तुरंत ना मैं काटे हूँ और देखथन थोड़ा देर से बनाए के मारी त मसूर बना लूँ, अगर तुरंत उतना टाइम बनाना रही त मैं यही बनाहूँ ऐसा करके। फिर मैं काट दूँ तुरंत, तो फिर और कुछ बनाए के मन नहीं करे, तो सीधा कढ़ी ही बनाहूँ। और आज मम्मी हा अपन भाई बहू से बात करत हे, फोन में बात करत हे, तो मैं का सोचूँ, भाजी तोड़त रहिस माँ और मैं भाजी तोड़त रहे, लालचे कल सुबह बनाबो, कल सुबह या शाम को देखबो संगवारी हो। आज शनिवार रहिस ना, तो आज सब्जी नहीं रहिस संगवारी हो। और वैसे ना पापा अभी जाके भाजी वाजी लाइस हे, तो वही देखे हैं हमन, वही बनाबो। और बहुत ज़्यादा गर्मी है, मैं किचन में बैठे हूँ, किचन में बैठे बैठे मोर हालत खराब होथे, लेकिन मैं का करूँ, पापा वहाँ पे टीवी देखत हे और टीवी देखत त मैं वीडियो नहीं बना पात हूँ वहाँ पे। और वहाँ पे गर्मी में पापा बैठे रहते ना, तो थोड़ा अलग हो जाथे माइंड ना। मम्मी बैठे रहे बिंदास बना, ऐसे वाले रहते। तो संगवारी हो, एकदम ज़्यादा गर्मी के मैं वजह से परेशान होत हूँ। यहाँ पंखा वंखा कुछ नहीं है, वो वाला है पंखा, खड़े खड़े रहते। आप मन ला एक आध दिन ब्लॉग में दिखाए रहूँ कौन सा दिन, तो वो वाले पंखा है संगवारी हो, तो वो वाले पंखा के यूज हमन सिर्फ वहीं रूम में करथन। मैं खाना बनाता हूँ तो वहाँ पे जाके बैठता हूँ कभी कभार, पापा नहीं रहते तो बैठता हूँ वहाँ पे, और पापा रहते हैं तो किचन में रहता हूँ, यहीं पे बनाता हूँ, यहीं पे खड़े रहता हूँ, यहीं पे बैठे रहता हूँ बस। और जब तक मोर बने नहीं तब खाना नहीं बने ना, तब तक यहाँ से मैं बाहर नहीं निकलूँ, ऐसे हो जाथे। तो दिक्कत का, और ऊपर नीचे के बार आना जाना करूँ ऊपर में। पहले ऐसे रहे, पापा ऊपर में रहना तो दिक्कत नहीं रहे ना, पापा ऊपर रूम में रहे और मैं अपन बिंदास बनाऊँ, रूम में बैठूँ, कुछ भी ऐसे वाले रहे। और अभी पापा नीचे में रहते ना, तो हमन ला दिक्कत हो जाथे ऊपर नीचे, ऊपर नीचे। हमन सोथन ऊपर में, ऊपर में रहथन दिन में, नीचे में रहथन, लेकिन कोई नहीं रहना तब मैं नीचे में रहता हूँ, मतलब ऐसे। और घर वाला देखना रहथे ओकर वजह से। तो संगवारी हो, ज़्यादा गोठ बात नहीं करो आप मन, वैसे भी मोर वीडियो देखत नहीं, मोर पता है, फिर भी मोला ब्लॉग बनाना जरूरी है करके मैं ब्लॉग डेली डालत हूँ। आप मन अगर जो भी जितना झन देखत हो ना संगवारी हो, कम से कम एक शेयर कर दे करो, एक झन एक शेयर करो, कम से कम मोर फायदा होही संगवारी, कर दे करो। कैसनो भी मन नहीं रहता बोल कर दे करो। अब काई बोल सकता, आप मन कुछ करत नहीं होता। शॉर्ट वीडियो भी देखे करो संगवारी हो, मोर शॉर्ट वीडियो भी व्यू नहीं जाते। आप मन जल्दी जल्दी मोर ब्लॉग देखो और मोर वॉच टाइम तो कुछ कंप्लीट नहीं हुआ है, लेकिन मोर सब्सक्राइबर भी नहीं बढ़त संगवारी हो, कुछ भी मतलब प्रॉब्लम होथे बहुत सारा, तो आप मन थोड़ा हेल्प कर दो, सपोर्ट कर दो। और काई बोल सकता हूँ आप मन, बस एक सपोर्ट कर दो और सब्सक्राइब कर दो मोर चैनल ला, शेयर कर दो और मोर यूट्यूब वीडियो मन ला देखे करो, ब्लॉग ला भी देखे करो और शॉर्ट वीडियो भी देखे करो। तो संगवारी हो, ज़्यादा नहीं बोलो, बस यहीं तक बोलो। और अच्छा लगे तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर करो। और बस आज की वीडियो इतने तक। ओके, बाय बाय, राधे राधे, गुड नाइट।